श्रीमा श्री अरविंद यही श्री अरविंद पाठचक्र ऑनलाइन माध्यम योगदान करथिबा भाई अपा मान को नमस्कार। आज आलोच्य विषय दिव्य जननी श्रीमा। दिव्य जननी श्रीमा यही प्रसंग रे आलोचना करने निमंते कटक जिला कलपड़ार विकास भाई विकास रंजन परिड़ा को मु अनुरोध करुछि। विकास भाई तांकर वक्तव्य प्रदान करंतु। परम प्रभु श्रीरुद्र दिव्य जननी एवं परम प्रभुंकर दिव्य चरण कमल दिव्य जननी समस्त सम्मान अपभाई मान को मो तरफ प्रणाम जनाऊँ एवं समस्त हृदय दिव्य उपस्थिति को कृतज्ञता ज्ञापन कर मांकर आज शुभ जन्म दिवस रे जो जन्म दिवस वास्तव में गोटे दृष्टि देखिए आम समस्त भी जन्मदिन ये दृष्टि जे आज हूँ आम समस्त जन्मदिन कारण परमा जननी धारा अवतरण आम समस्त चेतना संभावना मानव चेतना को अतिक्रम कर एक दिव्य चेतनार शिखर में पहुंचार संभावना को आम मानव चेतनार ऊर्धे दिव्य चेतना आम यह आलोचना करूँ जे दिव्य जननी जन्म दिवस माने समग्र मानव जातिर गोटे दृष्टि जन्म दिवस कारण माँ धरावतरण माने आम समस्त चेतनार नवजन्म गोटे बलिष्ठ संभावना सृष्टि हो मैंने मानव चेतनार ऊर्धे से दिव्य चेतना को प्राप्त कर संभावना से खोली जाते दिव्य जननी जन्मग्रहण कले से आध्यात्मिक ऊर्ध्व दृष्टिकोण देखिए आज आम भी आत्मार जन्म दिवस एवं स्वतंत्र दिव्य दिवस वास्तव रहस्य कौन यार यथार्थ सिग्निफिकेंस कौन मंत्र माध्यम लिखुंट वर्ल्ड डिजायर कंपेल्ड हर मोटेल वर्थ आम समस्त जानी अक्षपति जहाँकर साधना बल जहाँकर निरंतर आस्पृहा बल पृथ्वी पृष्ठ को माँ भगवती अवतरण करते जन्मग्रहण करते। अक्षपति किए अक्षपति होती मानव आत्मार ह्यूमन सोल र प्रतिनिधि मानव आत्मार प्रतिनिधि आम प्रभुंकर कथार बुझीचु जे निम्न आह्वान सब कृपा को अवतरण करिवारे सहायता करे। ये जगतर क्रम विवर्तन धारा की दुईटी उपाय आगू को चले गोटे हूँ निम्न आह्वान एवं जहाँ आम कहीपर अपवर्ड एफर्ट निम्न गोटे ऊर्ध्वमुखी आस्पृहा जो भगवत कृपा उठी से भगवत कृपार डाउनवर्ड डिसेंड हम ऊर्ध्व भगवत कृपाटी अवतरण कर परम प्रभु शिवबंदर सिंबल से एक दिव्य रहस्य को व्यक्त करे निम्न जो असेंडिंग ट्रायंगल से हूँ आस्पृहार प्रतीक एवं डिसेंडिंग ट्रायंगल दिव्य कृपार अवतरण प्रतीक। परम प्रभु माँ पुस्तक कथाटी कहते महान एवं दुर्ह कार्य
दुईटी शक्तिर संजोग संपन्न हम गोटे हूँ निम्न आह्वान करे जो स्थिर अप्रेत आस्पृहा एवं ऊर्ध्वर अवतरण करे जो दिव्य कृपा प्रभुंकर सिंबल जो असेंडिंग ट्रायंगल लाइफ लाइट एंड लव प्रेम जीवन एवं आलोक जगत रु गोटे आस्पृह उठी भगवत दिव्य कृपांक उद्देश्य एवं ट्रायंगल जहाँ हूँ सच्चिदानंद यही आस्पृहार फल सच्चिदानंद पृथ्वी पृष्ठ को अवतरण कर माँ भगवती पृष्ठ को अवतरण प्रभु से कथा कहले वर्ल्ड डिजायर कंप्लीट मोटल बर्थ जैसे ऊर्धमुखी उत्तर अवतरी आसन एवं ये आस्पृहाटी भिन्न आस्पृहा नुह मानव आत्मा जुग जुग धरी आस्पृहा कर जुग जुग आस्पृहार फल भगवत अवतरण कर अश्वपति होती मानव आस्पृहार प्रतीक जहाँ को सिंबलिकाली परम प्रभु सावित्री माँ काव्य बुझे वर्ल्ड डिजायर कंपेल्ड हर मोर्टल बर्थ सावित्री से कहानी जानी अश्वपति दीर्घ दिन व्यापी तपस्या फल गोटे एमती समय आसला माँ भगवती अवतरण कले माँ भगवती पृथ्वी अवतरण कर गोटे अनिवार्य आवश्यकता कारण जिते सी अवतरण करेंगे पृथ्वीर क्रम विवर्तन धाराटी तार परवर्ती पदक्षेप नापी योग्य हो पार संभावना चली पार कारण क्रम विवर्तन प्रत्येक छक स्थान रे स्वतंत्र अवतरण आवश्यकता पड़े आमे वर्तमान सेमिति एक स्वतंत्र समय उपनीत जो समय मनीष मन तार सर्वोत्तम अग्रगति कर सर्वोत्तम अग्रगति कर मनीष मनर ऊर्धर थिबा दिव्य अतिमानस स्तर को जीवाई क्रम विवर्तन अपेक्षा करता किंतु यह कौन मानव प्रयास संभव नुह यह कौन विभूति आचार्य मान प्रयास भी संभव नुहे यह कौन अंश अवतार क्षेत्र में भी संभव नुहे एपरिक अवतार मान क्षेत्र में भी संभव नुहे तो ये महान दूर कार्य निजे भगवती अवतरण निजे शाश्वत समय उपनीत है बेले निजे परमा जननी एवं परम प्रभु पृथ्वी पृष्ठ को अवतरण कले यार आउ कौन आवश्यकता रही जो प्रभु एवं से कथा निजे माँ कहले every time a divine manifestation occurs what is called an avatar there is always a particular angle of it in the sense of an indeed something made along the road of evolution towards the goal the transformation on each avatar saw from a particular angle believing it to be the goal. When I had that experience, I saw it was the need of immortality that dropped the disease. It came back to the and I noted it up. पहले प्रत्येक समय रे दिव्य लक्ष्य को पूर्ण करने अवतार मान आसते दिव्य लक्ष्य कौन रूपांतर ट्रांसफॉर्मेशन गोल सर्वोत्तम लक्ष्य तो से सर्वोत्तम लक्ष्य पाखे पहुंचा मझे मझे गोटे गोटे पदक्षेप रही तो गोटे पदक्षेप को अतिक्रम करने अवतार मान आस जो पदक्षेपटी अतिक्रम से समय आवश्यकता थाए अवतार माने से लक्ष्य को निज लक्ष्य बोली मानिने
ମୋର ଗୋଟେ ଅନୁଭବ ଯେ ବେଦ ମାନେ ବେଦିକ ରୀତି ସେମାନଙ୍କର ହୃଦୟରେ ଗୋଟେ ଆସ୍ପୃହା ଉଠୁଥିଲା ଅମରତ୍ୱ ପାଇଁ ଏବଂ ସେଇ ଅମରତ୍ୱ ଆସ୍ପୃହାକୁ ମୁଁ ଅନୁଭବ କଲି ଏବଂ ଅନ୍ୟ ଅବତାର ମାନଙ୍କର ପୃଷ୍ଠକୁ ଅବତରଣ କରିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ମୁଁ ଅନୁଭବ କଲି ଏବଂ ତାକୁ ଲେଖିଦେଲି। ମତେ କହିଲେ ଦ ବେଦିକ ଋଷିଜ୍ trusted for immortality ଅମରତ୍ୱ ଥିଲେ ଅମରତ୍ୱର ପିପାସ। ବୁଦ୍ଧ wanted permanence ବୁଦ୍ଧ ସ୍ଥାୟିତ୍ୱ ଚାହୁଁଥିଲେ। ସ୍ଥାୟିତ୍ୱ ମାନେ କଣ ଆମେ ଜାଣିଛୁ ଗୌତମ ବୁଦ୍ଧଙ୍କର ଜୀବନୀ ସିଏ ପୃଥିବୀରେ ଅନୁଭବ କଲେ ଚାରିଆଡେ ଗୋଟେ ଅସ୍ଥାୟୀ କଥା ରହିଛି ଯେ କୌଣସି ଶିଶୁ ହେଇକି ରହିପାରୁନାହିଁ, କୌଣସି ତରୁଣ ହେଇକି ରହିପାରୁନାହିଁ, କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ଜୀବିତ ରହିପାରୁନାହାନ୍ତି। ତ ଜଗତରେ କିଛି ସ୍ଥାୟୀ ନାହିଁ। ଜଣେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରୁଛି ଏବଂ ସିଏ ଦିନେ ନା ଦିନେ ମୃତ୍ୟୁବରଣ କରୁଛି। ଗୋଟାଏ ସମୟରେ ସୁସ୍ଥ ଶରୀର ଧାରଣ କରିଥିବା ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି କିଛି ସମୟ ପରେ ଅସୁସ୍ଥ ହେଇଯାଉଛି। ହସୁଥିବା ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ଦୁଃଖୀ ହେଇଯାଉଛି। ଇଟ୍ ଇଜ୍ ଇମ୍ପରମାନେଣ୍ଟ। ଏଇଟା ଅସ୍ଥାୟିତ୍ୱର ଗୋଟେ ଲକ୍ଷଣ ବା ଏଠି କିଛି ବି କାହାର ବି ସ୍ଥିତି ନାହିଁ। ତ ସିଏ ପରମାନେନ୍ସ ଚାହିଁଲେ ଏମିତି ଗୋଟେ ସ୍ତରରେ ଯୋଉ ସ୍ତରରେ ଏଇଭଳିଆ ପରିବର୍ତ୍ତନର କିଛି ଆବଶ୍ୟକତା ପଡୁନଥିବ, ଜଣେ ପରମାନେଣ୍ଟ ଅବସ୍ଥାରେ ରହିପାରୁଥିବ ସବୁବେଳେ ସେ ଚାହୁଁଥିଲେ। ତାପରେ ମା କହୁଛନ୍ତି ମୁଁ ତାପରେ ଖୋଜିବା ପାଇଁ ଆରମ୍ଭ କଲି ଜିସସ୍ କ୍ରାଇଷ୍ଟ କଣ ଚାହୁଁଥିଲେ। Then I looked wondering and what was Christ's path. Basically he always said love the neighbor, love thy neighbor. In other words, brotherhood. For him the idea was compassion, charity. The Christians say it is the law of love, but we are not yet there. That I will much later. So I wrote Jesus preached compassion. ମା କହୁଛନ୍ତି ଯେ ଜିସସ୍ କ୍ରାଇଷ୍ଟ କଣ କହୁଥିଲେ ଯେ ଲଭ୍ ଦାଇ ପଡ଼ୋଶୀକୁ ଭଲ ପାଅ। ତାମାନେ ଗୋଟେ ବ୍ରଦରହୁଡ ର ସେ ପ୍ରଚାର କରୁଥିଲେ। ଏବଂ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ମାନେ କହନ୍ତି ଯେ ଯୀଶୁ ହଉଛନ୍ତି ପ୍ରେମର ଦେବତା ଏବଂ ଜଗତରେ ସେ ପ୍ରେମ କରିବା ଶିଖୁଥିଲେ ସମସ୍ତେ। ସେ ମା କହୁଛନ୍ତି ବାସ୍ତବରେ ପ୍ରେମ ହଉଛି ବହୁତ ଉର୍ଦ୍ଧତମ ଭଗବତ ଦିବ୍ୟ ଗୁଣଟିଏ। ତ ବାସ୍ତବରେ ଏପରି ଏକ ଦିବ୍ୟ ପ୍ରେମ ଜଗତରେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହଉ ସେପରି ସାମର୍ଥ୍ୟ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ନଥିଲା। ତ ମୁଁ ମୋ ଶବ୍ଦରେ କହିପାରେ ଯେ ସିଏ ଭଗବତ କରୁଣାକୁ ଏଠି ପ୍ରତିଷ୍ଠିତ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିଲେ। ଜିସସ୍ ପ୍ରିଚ୍ଡ କମ୍ପାସନ। ତାପରେ ମା କହିଲେ then I thought now Shirobindo it is quite clear for him the goal was perfection. ଆଗରେ ମୁଁ ତାପରେ ଚିନ୍ତା କଲି ଯେ ଶିରୋବିନ୍ଦ ପୃଥିବୀପୃଷ୍ଠରେ କୋଉଥିପାଇଁ ଅବତରଣ କରିଥିଲେ ଏବଂ ମୁଁ ତା ଅନୁଭବ କଲି ଯେ ସେ ପୂର୍ଣ୍ଣତା ପାଇଁ ଅବତରଣ କରିଥିଲେ। Perfection not in the sense of submit but in an all inclusive totality in which everything is represented as the place. And I saw that this perfection must come in stages. ମା କହୁଛନ୍ତି ପୂର୍ଣ୍ଣତା ମାନେ ନୁହଁ ଯେ ଗୋଟେ ଉଚ୍ଚତମ ସ୍ତରକୁ ଉଠିଯିବା। ପ୍ରତ୍ୟେକ ନିଜର ଯଥାର୍ଥ ସତ୍ୟ ଦୃଷ୍ଟିରୁ ନିଜ ନିଜ ସ୍ଥାନରେ ନିଜକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରିପାରୁଥିବେ ଏମିତିଆ କଥା ଶ୍ରୀବନ୍ଦ ଚାହୁଁଥିଲେ। ଏବଂ ମୁଁ ନିଜେ ଅନୁଭବ କଲି ଧୀରେ ଧୀରେ ଗୋଟାଏ ପଦକ୍ଷେପ ନେଇ ଗୋଟାଏ ସମୟ ଆସିବ ଶ୍ରୀବନ୍ଦ ଯାହା ଚାହୁଁଥିଲେ ସେ କଥାଟି ନିଶ୍ଚିତ ଘଟିବ। He announced something the realization of which will stretch over thousands of years. So it must come in stages. And I saw that what I find essential, indispensable, everything is there, everything finds a place, yet there is a kind of anguish, not a personal anguish, but a terrestrial anguish. ମା କହିଲେ ହଁ ମୁଁ ଦେଖିଲି ଦିନେ ନା ଦିନେ ଏ କଥାଟି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପୂର୍ଣ୍ଣ ହବ। ପ୍ରତ୍ୟେକ ବସ୍ତୁ ତାର ପୂର୍ଣ୍ଣତା ଲାଭ ହବ। ତ ଆମ ମାନଙ୍କ ଭିତରେ ସେଇ କାରଣରୁ ଗୋଟେ ପ୍ରକାର ଆଙ୍ଗୁଇଶ, ଗୋଟେ ପ୍ରକାର ବ୍ୟାକୁଳତା ରହିଛି ଯେ ବାସ୍ତବରେ ଏହା ହବ ତ।
ଜଗତରେ ଏତେ ସବୁ ଅସଜଡ଼ା ଜିନିଷ ଥିବା ସତ୍ତ୍ୱେ ପରମ ପ୍ରଭୁ ଯୋଉ ପୂର୍ଣ୍ଣତାର କଥା କହୁଛନ୍ତି ତାହା ବାସ୍ତବରେ ସମ୍ଭବ ହବ କି? ତ ସେଇ କଥାକୁ ସିକ୍ୟୁର କରିବା ପାଇଁ, ସେଇ କଥା ପାଇଁ ସେଇ କଥାଟିକୁ ଆସ୍ୟୁର କରିବା ପାଇଁ ମାଙ୍କର ଅବତରଣ ବୋଲି ମା କହିଲେ। I find essential, indispensable is security, a need for security. Whatever you attempt, whatever you seek, even love, even perfection, it needs security. Nothing can be achieved with the feeling that all opposing forces can come and sweep everything away. We must find the point where nothing can be touched and destroyed or halted. Therefore, is security the very essence of security. So I wrote, the promised perfection, and to attain it, the first requisite what man need today is security. ମା କହିଲେ ଶ୍ରୀରବିନ୍ଦ କହୁଛନ୍ତି ଯେ ଜଗତରେ ପୂର୍ଣ୍ଣତା ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହବ, ଯାହା ପ୍ରଥମେ ବର୍ତ୍ତମାନ ଏ ପୂର୍ଣ୍ଣତାକୁ ପ୍ରତିଷ୍ଠିତ କରିବା ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ ତା ହେଉଛି ସିକ୍ୟୁରିଟି। ଗୋଟେ ଏମିତି ଏକ ସୁରକ୍ଷା ଦରକାର, ଏମିତି ଏକ ଆସ୍ୟୁରାନ୍ସ ଦରକାର, ଏବଂ ଜଗତରେ ସେଇ ଆସ୍ୟୁରାନ୍ସ ଦବା ପାଇଁ ହିଁ ମାଙ୍କର ଅବତରଣ। ମଦର ଇଜ ଦ ଅବତାର ଅଫ ସିକ୍ୟୁରିଟି। এই কথাটি ଶ୍ରୀରବିନ୍ଦ ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି। এই କଥାଟି ପ୍ରଭୁ ନିଜ ଧାରାରେ ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି, ଯାହା ମାଙ୍କର ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ, ମା ଯାହା ଅନୁଭବ କଲେ ସେ କଥାଟିକୁ ପ୍ରଭୁ ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି ଯେ ମଦର ଇଜ ଡିସେଣ୍ଡେଡ୍ ଟୁ ଗିଭ୍ ଦ ସିକ୍ୟୁରିଟି। ମାଙ୍କର ଜନ୍ମ ସମ୍ପର୍କରେ ଗୋଟେ ବହୁତ ଚମତ୍କାର ମାଙ୍କର ଅମରଙ୍କ ସହିତ ଆଲୋଚନା ରହିଛି। ମା ସେଠି ମଧ୍ୟ ଅନେକ ସିକ୍ରେଟ କୁ ରିଭିଲ କରୁଛନ୍ତି ଯେ ବାସ୍ତବରେ ତାଙ୍କର ପୃଥ୍ୱୀ ପୃଷ୍ଠରେ ଅବତରଣ କରିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କଣ। ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛୁ ଯେତେବେଳେ କାହାର ଜନ୍ମଦିନ ହୁଏ ଆମମାନେ ଶୁଭ ଜନ୍ମ ଦିବସର ଶୁଭକାମନା ଜ୍ଞାପନ କରୁ, ଏବଂ ଯାହା ଗୋଟେ ପ୍ରଚଳିତ ପ୍ରଥା ରହିଯାଇଛି ଯେ ଆମେ ସବୁବେଳେ କହୁ many many happy returns of the day। ଆମେ କହୁ many many happy returns of the day। ଅମଲ କିରଣ 1950 ମସିହାର କଥା, 1950 ମସିହା ଫେବୃଆରୀ 21 ସେ ମଧ୍ୟ ମାଙ୍କୁ ସେମିତି ଗୋଟେ ୟୁଜୁଆଲି ଆଜ ୟୁଜୁଆଲି ୱେରେ କହିଲେ many many happy returns। ମା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଗୋଟେ ହ୍ୟୁମରିୟସଲି ଗୋଟେ ପ୍ରକାର ଜୋକ୍ କଲା ଭଳିଆ ହାଫ୍ ସିରିୟସ ଅବସ୍ଥାରେ ମା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ କହିଲେ what you want me to return again and again to the earth still further? Have not I heard enough of being born so far? ମା କହିଲେ ତାମାନେ କଣ ତୁ ଆହୁରି ଚାହୁଁଛୁ ମୁଁ ପୁନର୍ବାର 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 ପୃଥ୍ୱୀ ପୃଷ୍ଠରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରେ? ମୁଁ ପୃଥ୍ୱୀ ପୃଷ୍ଠରେ ଏତେ ଥର ଅବତରଣ କରିଗଲାଣି, ଏହା କଣ ଯଥେଷ୍ଟ ନୁହେଁ କି? ଅମଲ କିରଣ କହିଲେ I was taken quite unanswered by such a response. I mumbled something like, no mother, I don't at all wish you a rebirth. I have only used a customary word, meaning that you should enjoy numerous future birthdays in these very lives. She answered, that is all right. ଅମଲ କିରଣ କହିଲେ ମୁଁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଗୋଟେ ପ୍ରକାର ମାନେ ଏଭଳିଆ ମାଙ୍କ ଠାରୁ ଗୋଟେ ରେସ୍ପନ୍ସ ଆସିବ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଆଶା କରିନଥିଲି। ତ ମୁଁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ କହିଉଛି ନାଇଁ ମା, ମୁଁ ଏକଥା କହୁନି କି ତୁମେ ବାରମ୍ବାର ପୃଥିବୀରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କର। ମୁଁ ଏଇଟା ଗୋଟେ କଷ୍ଟମ ହିସାବରେ ସମସ୍ତେ କୁହନ୍ତି, ମୋର କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଏଇଆ ଥିଲା ଯେ ତୁମେ ଏଇ ଜନ୍ମରେ ବାରମ୍ବାର ଜନ୍ମଦିନ ପାଳନ କର ଏବଂ ଏଇ ଜନ୍ମରେ ହିଁ ବହୁତ ଥର ତୁମେ ନିଜ ଜନ୍ମଦିନକୁ ଉପଭୋଗ କର, ଏହା ହିଁ ମୁଁ ଚାହୁଁଥିଲି। ମା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଓହୋ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି, ତାହେଲେ ଠିକ ଅଛି। ମା ତାପରେ କିଛି ଦିନ ପରେ
गोटे माँ गोटे स्टेटमेंट आसला अमर कहले since the beginning of the earth, wherever and whenever there was a possibility of manifesting a ray of consciousness, I was पृथ्वीर आरंभ जेतबले एवं जो अवस्था रे गोटे भगवत दिव्य ज्योतिर प्रकाश हमार संभावना सृष्टि हुए मुही से उपस्थित थाए क्रम विवर्तन प्रत्येक छक स्थान जो चेतना गोटे नुआ अवस्था को जाए से जगह माँ अवतरण कर किंतु एठी जेतु माँ कथाटी को सिक्योर करने आसिले बारंबार जन्म नेबी पूर्व परी रिभर्स किसी आवश्यकता नहीं ये परफेक्शन बा ट्रांसफॉर्मेशन को माँ कंप्लीट करेंगे जेपर्यंत यही जन्मटा से स्वतंत्र माँ तो बहुत थर अवतरण कर माँ पास्ट अवतार सब अच्छी अनेक माँ निजर प्रश्न उत्तर अच्छी प्रभुंर क्लारिफिकेशन रही अनेक साधक साधिका एक्सपीरियंस भी रही माँ को समय विभूति हिसाब से रोते से राणी हास्यकूट हूँ मोनालिसा हूँ राणी लक्ष्मीबाई हूँ को स्तर रे माँ भूमिका निर्वाह कर किंतु ताहा माँ पूर्ण अवतरण नाला गोटे अंश अवतरण जो कथा को माँ निजे कहले जे since the beginning of the earth wherever and whenever there is the possibility of manifesting a ray of consciousness I was there किंतु यही तरह जो शेष कार्यटी को करने माँ अवतरण कर माँ को आउरी बात कौन अच्छे कम कंप्लीट हम कम कंप्लीट हम यही जन्मटा माँ से दृष्टि वास्तव बहुत गुरुत्वपूर्ण जो कथा श्रीरबिंद कहले the world's desire compelled her mortal birth वैदिक जुगर ही मनुष्य तीन जिन चाहूला जैसे अमरत्व प्राप्त करने चाहूला दिव्य आलोक चाहूला दिव्य आनंद चाहूला से सबगुड़ी को सिक्योर करदेवाई से सबगुड़ी को संपूर्ण भाव में जगत को प्रदान करदेवाई माँ एथरक पूर्ण भाव में अवतरण कले एवं जगत को तार दिव्य पूर्णता प्राप्त करने माँ यही जन्मर उद्देश्य एवं जहाँ संभव दिव्य प्रेम माध्यम कहुपे जदि जीसस क्राइस्ट कंपाशन करुणार देवता कहते मदर इज द अवतार ऑफ लव कारण सुपरमेंटल डिसेंट और ट्रांसफॉर्मेशन डिवाइन लव द्वारा ही संभव हो पार से प्रेम रूपिणी दिव्य जननी माँ प्रीति पुष्प को पूर्ण भाव में निजर पूर्ण प्रेम को धारण करके प्रीति पुस्तक अवतरण कर कथाटी परम प्रभु अति चमत्कार भाव निजस्व धारा सावित्री मंत्र भाव लिखिं bearing the burden of universal love a wonderful mother of unnumbered souls निज पक्षे वही विश्व प्रेम भार अपरूपा जननी से असंख्य आत्मा एवं पूर्ण जग जहाँ को आम मैंने आमर लक्ष्य नहीं स्वतंत्र अभियात्रार अभियात्री पूर्ण जगर कंडीशन हिसाब रे प्रभु कहले एवरीवन हु इज टर्न टू द मदर इज डूइंग माय योगा जी भी माँ दिगरे मुख फेरौची माँ को टे अनौची चाहूँगी माँ प्रति जार हृदय भी सामान्य टी आश्रय जागृत होती से पूर्ण जग मोर जगती तो पूर्ण जग को वास्तव में सफल कर उद्देश्य समग्र मानव जाति को से पूर्णता प्रदान कर उद्देश्य ही माँ भगवती धरावतरण रखी दृष्टि आम जब विचार करवा जहाँ प्रभु कहते जन्मटी वास्तव में गुरुत्वपूर्ण
आमे जदि मां को ऊपर डिपेंडेंट हो मां को पाखे निजी समर्पित करदे मां को चेतना दिगरे आम निजर चेतना को उन्मुक्त करदे बाकी सब किसी से ही करे प्रभु कहे सावित्री महाकाव्यर आउ एक आउ किसी मंत्र पाठ कर जो मंत्र रे प्रभु मांकर एवं तांकर धरा अवतरण टिकेट कौन मांकर प्रकृत स्वरूप को से निजे से वर्णना कर प्रभु कहले आई सॉ दी omnipotent flaming pioneer over the heavenly world which turns to at light come crowding down the amber stairs of earth forerunners of a divine multitude out of the path of the morning star they came into the little room of mortal life. I saw them cross the twilight of an age, the sun-eyed children of a marvelous dawn, the great creators with wide bows of calm, the massive warrior breakers of the world, and wrestlers with destiny in a list of will, the laborers in the queries of the God. He is the messengers of the incommunicable, the architects of immortality. Into the fallen human sphere they came, faces that lord o'er the immortal glory still, voices that communed still with the thought of God, what is made beautiful by the Spirit's light, carrying the magic word, the mystic fire, carrying the Dionysian cup of joy, approaching eyes of a diviner man, least chanting an unknown anthem of the soul, fit echoing in the corridors of time. प्रभु कहते जे गोटे स्तर अच्छी वास्तव जो स्तर को आम कहीपर गोटे ओमनीपोटेंट स्तर ओमनीपोटेंट बॉर्डर जहाँ को आम स्वर्ग बोली कहू मु देखिली से स्वर्गर स्तर रु कही जड़े यही धरा मध्य को अवतरण कले the path of morning star into the pity field of mortal life से जो अमरत्वर स्तर रु कई जड़े यही मरणशील जगत को अवतरण कले I saw the omnipotent pioneer over the heavenly world which turns to a life come crowding down the amber stairs of birth forerunners of a divine multitude out of the path of the morning star they came into the little room of mortal life. देखिए श्रुति पुस्तक जे अवतरण कले जे से स्वर्गरु बा से अमरत्वर जगतरु ए मर्त्य मध्य को अवतरण कले हुई प्रभु कहले द ग्रेट क्रिएटर मु अनुभव कली जे से होछन ग्रेट क्रिएटर जहाँ भितर समस्त प्रकार सामर्थ्य जे समस्त प्रकार बाधा विघ्न को जगत अतिक्रम कर जी भाग्य को चैलेंज करें जी भाग्य को चैलेंज करें जी भगवत दिव्य राज्य को गठन करें जी भगवत दिव्य आलोक एवं दिव्य ज्ञान को मानव चेतना मध्य को अवतरण कर एवं जी यही मरणशील पृथ्वी रे अमरत्वर राज्य को गठन कर द आर्किटेक्ट्स ऑफ इमोर्टालिटी आउ थे प्रभुंकर से कथा को पढ़ा आई सॉ द क्रॉस द ट्विलाइट ऑफ एन एज द सन-eyed children of the marvelous dawn, the great creators with wide brows of calm, the massive warriors breakers of the world. पृथ्वी एवं स्वर्ग मध्य गोटे विराट बड़ बैरियर रही विराट बड़ बैरियर जो बैरियर टी ब्रेक हो बैरियर टी भांगी जीव से पृथ्वी एवं स्वर्ग मध्य किसी भी पार्थक्य रहा ना
तो प्रभु कहले मुझे देखिली जे से बैरियर बा से जो महान बाधा को भांगी देवा पे जण के अवतरण कले द मैसिव बैरियर देकर सब वर्ल्ड মানে ଭାଗ୍ୟ ରହିଛି ଭାଗ୍ୟ ସେ ଭାଗ୍ୟ କବଳରୁ ମୁକ୍ତ ହବା ବଡ ବଡ ରଥୀ ମାନଙ୍କ ପାଇଁ ବି ଅସମ୍ଭବ ହେଇଯାଇଛି। ମଣିଷ ଜୀବନରେ ସେ ଭାଗ୍ୟଟି କଣ ଯେ ମଣିଷ ମଣିଷ ହେଇକି ରହିବ। ମଣିଷ ମଣିଷତ୍ୱର ସୀମାକୁ କେବେ ବି ଅତିକ୍ରମ କରିପାରିବ ନାହିଁ। ମଣିଷ ତାର ସୀମା ମଧ୍ୟରେ ଆବଦ୍ଧ ରହିବ। ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଣିଷ ତାର ସେ ଭାଗ୍ୟର ସୀମା ଭିତରେ ଆବଦ୍ଧ ହେଇକି ରହିଛି ଅମରତ୍ୱର ଜୀବ ଯାଇପାରିବ ନାହିଁ। ସେ ଦିବ୍ୟ ସ୍ତରକୁ କେବେ ବି ଯାଇପାରିବ ନାହିଁ। ତ କାହାର ଗୋଟେ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି ଗୋଟେ ଯୋଦ୍ଧାର ଯିଏ ଭାଗ୍ୟ ବିରୁଦ୍ଧରେ ଯୁଦ୍ଧ କରିବ, ଭାଗ୍ୟ ବିରୁଦ୍ଧରେ ଯୁଦ୍ଧ କରିବ। ତ ପ୍ରଭୁ ସେ କଥା କହିଲେ and wrestlers with destiny in their list of will ନିଜର ଦିବ୍ୟ ସଂକଳ୍ପ ମାଧ୍ୟମରେ ଭାଗ୍ୟ ବିରୁଦ୍ଧରେ ଯୁଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ କେଇ ଜଣ ଅବତରଣ କଲେ। ଭାଗ୍ୟ ବିରୁଦ୍ଧରେ ଯିଏ ଭାଗ୍ୟକୁ ଅତିକ୍ରମ କରିଛି, ଯିଏ ଷ୍ଟାର୍ସ ମାନଙ୍କର ଲୋକେସନକୁ ଚେଞ୍ଜ କରିବେ, ଯିଏ ଭାଗ୍ୟ ଦେବୀଙ୍କୁ ଫର୍ଷ୍ଟ୍ରେଟ୍ କରିବେ, ଯିଏ ରେସଲ କରିବେ, ଭାଗ୍ୟ ବିରୁଦ୍ଧରେ ଯୁଦ୍ଧ କରି ଭାଗ୍ୟକୁ ହରେଇବେ, ସେ ଅବତରଣ କଲେ। ଏବଂ ଜଗତକୁ ଅବତରଣ କରିବା ମୁଁ ଦେଖିଲି ଦ ମେସେଞ୍ଜର ଅଫ୍ ଦି ଇନକମ୍ୟୁନିକେବଲ। ଯିଏ ଏ ମରଣଶୀଳ ପୃଥିବୀକୁ ସ୍ୱର୍ଗରେ ଗଢିଦେବେ, ସେଇ ଯୋଉ ଶିଳ୍ପୀ, ସେଇ ଯୋଉ ଆର୍କିଟେକ୍ଟ, ସେ ହିଁ ଅବତରଣ କଲେ ଦି ଆର୍କିଟେକ୍ଟ ଅଫ ଇମର୍ଟାଲିଟି। ଆମେ ଜାଣିଛୁ ଯେ ସେ ଦିବ୍ୟଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କିତ କରିବା ପାଇଁ ମା କିପରି ଅବତରଣ କଲେ। ମାଙ୍କୁ ପଚରାଗଲା ଯେ ମା ଆପଣ ଭଗବତୀ ଦିବ୍ୟ ଜନନୀ ହବା ସତ୍ତ୍ୱେ ମଧ୍ୟ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ପ୍ରକୃତ ସ୍ୱରୂପରେ କାହିଁକି ଅବତରଣ କରିନାହାନ୍ତି? ଆମେ ଆପଣ କାହିଁକି ଗୋଟେ ଅତି ସାଧାରଣ ତୁମେ କେବେ ବି ମୋର ହୃଦୟର ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେଇପାରିନଥାନ୍ତ। She is the messenger of incommunicable। ସେ ପୃଥିବୀକୁ ଅମରତ୍ୱ ପ୍ରଦାନ କରିବା ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି। ଆମେ କିପରି ତାଙ୍କର ହୃଦୟର ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେଇପାରିବୁ, ସେଥିପାଇଁ ସେ ଆମରି ପରି ହେଇକି ଆସିଛନ୍ତି, ଆମରି ପରି ହେଇକି ଆସିଛନ୍ତି। ସେ ତାଙ୍କର ଭିତରେ ଗୋଟେ ମିଷ୍ଟିକ ଫାୟାର, ଦିବ୍ୟ ଜ୍ୟୋତିକୁ, ଦିବ୍ୟ ଭଗବତ ଜ୍ୟୋତିକୁ ସେ କ୍ୟାରି କରିଛନ୍ତି। Carrying the mystic fire into the fallen human sphere they came, faces the over the immortal glory still, voices that communed still with the thoughts of God, bodies made beautiful by the Spirit's light, carrying the magic word, the mystic fire, carrying the Dionysian cup of joy, approaching the eye of a diviner man, lips chanting an unknown anthem of the soul, feet echoing the corridors of time। କାଳକୁ ଅତିକ୍ରମ କରିବା ସହଜ ନୁହେଁ। ସେ କାଳ ମଧ୍ୟରେ ମଣିଷର ଭାଗ୍ୟଟି ଲିପିବଦ୍ଧ ହେଇକି ରହିଯାଇଛି। ଜଣେ କିଏ ପୃଥିବୀପୃଷ୍ଠକୁ ଅବତରଣ କଲେ ଯିଏ ସେଇ କାଳର ବକ୍ଷ ଦେଶରେ ପଦପାତ କରି ଆଗକୁ ଚାଲିବେ, କାଳକୁ ଜୟ କରିବେ। ଏବଂ ଯେହେତୁ ସିଏ ଅବତରଣ କରିଛନ୍ତି, ତେବେ ପୃଥିବୀଟି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସ୍ୱର୍ଗରେ ପରିଣତ ହବ। ପ୍ରଭୁ ସେ ଲେଖିଲେ their trade shall change the earth, high priests of wisdom, sweetness, might and bliss, discoverers of beauty's sunlit ways, and swimmers of love, laughing fairy floods, and dancers with rapture's golden doors. Their trade one day shall change suffering earth and justify the light on nature's face। ମା କିଏ? ମା ହଉଛନ୍ତି the custodians of wisdom, happiness, power and bliss। ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠରେ ଜ୍ଞାନ, ଆନନ୍ଦ, ଶକ୍ତି ଇତ୍ୟାଦିର କଷ୍ଟୋଡିଆନ ହିସାବରେ ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠକୁ ଅବତରଣ କରିଛନ୍ତି। ସେ ଅବତରଣ କରିଛନ୍ତି ସମଗ୍ର ଜଗତକୁ
समग्र मानव चेतना को सौरदीप्त पथर अभियात्री करदेवा एवं से दिव्य सौंदर्यर अधिकारी करदेवा जो अवतरण कर उपस्थिति ही समग्र जगत रे प्रेमर स्वर ध्वनि को सृष्टि कर उपस्थिति ही यही मरणशील जगत रे दिव्य आनंद को दिने जस्टिफाई कर जस्टिफाई प्रभु से कथा लिखिले that trade one day shall change the sufferinger and justify the light on nature's face जेतु सी अवतरण करछंती दिने एई चंत्रणा जर्जरित पृथ्वी एई प्रकृतिर मुखमंडल रे दिने दिव्य आनंद को संपूर्ण भाव से प्रतिष्ठित करदेवे से धरा अवतरण कर जगत रे अवतरण करिवार एटा हूँ मुख्य उद्देश्य एटा हूँ माँ धरा अवतरण वास्तव स्वतंत्रता ये आम सौभाग्य पृथ्वी पृष्ठ माँ भगवती जननी अवतरण घटी आम हृदय निकटवर्ती हो पारे आम वास्तव सौभाग्य एमती जन्म occasion Amalkiran लिखिले the mother's birthday was meant to repeat year after year with her work moving from strength to strength. The transformation of the material body has not been done, not even attempted perhaps in the past. It can be done only if life is sufficiently prolonged. You do not leave the body only केबे भी अतीत शारीरिक चेतना को रूपांतर कर प्रयास कर जदि भी सामान्य प्रयास कर प्रयास को शेष पर्यटन नहीं दि जाता गोटे स्तर आसला जड़े बाध्य निजर शरीर को त्याग कर किंतु एथरक मुझे कार्यटी को संपूर्ण भाव में समापन करने अवतरण कर जन्म ही समग्र जगत रूपांतरित हम पार्थिव जगत दिव्य पार्थिव प्रकृति दिव्य प्रकृति परिवर्तित हम जमी परम प्रभु सावित्री लिखले the earthly life will become the light divine यही मननशील जगत ही दिव्य जगत परिणत हम यही पृथ्वी की स्वर्ग परिणत हम यही पृथ्वी को स्वर्ग परिणत करने माँ पृथ्वी पृष्ठ धरावतरण घटी यही जन्मदिन को आम से स्वतंत्र भाव ही पालन करवा माँ निजर फिजिकल निजर पार्थिव जन्मटी को बेसी गुरुत्व दौना माँ कहते यही जन्मटी गोटे इटर्नाल कॉन्शियसनेस प्रतिनिधित्व कर गुरुत्वपूर्ण आम माँ जन्मदिन पालन कर माँ ये ट्रांजिटरी बॉडी जो मृत्यु मध्य को अवतरण कर मरणशील शरीर जन्मग्रहण को आम मैंने सेलिब्रेट करना यहाँ हूँ माँ धरा अवतरण घटी बोली पृथ्वी एक अमरत्वर स्वाद चाखवाई योग्य हो पारा आम से इटर्नाल कॉन्शियसनेस संभावना जेहेतु यही दिन सृष्टि होता आम से उद्देश्य
ଏଇ କଥାଟିକୁ ପାଳନ କରୁଛୁ। ମାଙ୍କର ଏଇ ଶୁଭ ଜନ୍ମ ଦିବସରେ ଆମେ ଗୋଟେ ଗଭୀର କୃତଜ୍ଞତା ତାଙ୍କର ଚରଣ କମଳରେ ଅର୍ପଣ କରିବା ଯେ ଆମମାନଙ୍କୁ ଅମରତ୍ୱ ପ୍ରଦାନ କରିବା ପାଇଁ ଏ ମାନବ ତନୁ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ସେ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରିଥିଲେ ଆଉ ପରମ ପ୍ରେମ ବଚରେ ଅବତରଣ କରି ଆସିଥିଲେ। ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସୂକ୍ଷ୍ମ ଶରୀରରେ ରହି ସମଗ୍ର ଜଗତକୁ ସେ ଦିବ୍ୟତା ପ୍ରଦାନ କରିବା ପାଇଁ ହିଁ ସେ କାର୍ଯ୍ୟ କରିଚାଲିଛନ୍ତି। ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ ସେ କେତେ ସହିଛନ୍ତି, କେତେ ଯାତନା ଏବଂ କେତେ ଯେ ପ୍ରୟାସ କରିଛନ୍ତି, ଏଇ ପାଇଁ ଆମେ ମାଙ୍କର ସେଇ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଅବତରଣ ପାଇଁ ତାଙ୍କର ଜନ୍ମ ଦିବସରେ ମାଙ୍କ ପାଖରେ କୃତଜ୍ଞ ହବା, ମା ଚିତ୍ରଣରେ କୃତଜ୍ଞତା ଭରା ପ୍ରଣାମ ସମର୍ପଣ କରିବାର ବର୍ତ୍ତମାନ 1 ମିନିଟ ମାଙ୍କ ନାମ ଜପ କରିବା ସହିତ ଆଜିର ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ପାଠଚକ୍ରକୁ ସମାପ୍ତ କରିବା। ମା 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 ମା